दिलबर को दर्द नहीं, जह दिलबर को दर्द नहीं। ओ अल्लाह उही दिलबर कनू दर्दी मैं अर्ज जो करें दी। दिल तुम्हारी अपने वस नहीं ते खस गिदी, तभी नौ करते दे दर्दी। जदा महर च समाधी नजर डितुई, तना कम विसारम कुल घर दी। आके हमल फकीर मैं मिस्कीन को, इतमार गति हुन करी खौफ कबर दी। सिराजल वाली तख्त हजारे जो, राजन वाली तख्त हजारे जो। हीर जे इश्क में जॾहिं पंहिंजो तख्त हज़ार फिटू कयाई। जंग साल में हीर जे महल चारण ते अची मुक़रर थियो। रावी ताल कंद 2 साल पे राजन हीर जूं महूं चारियूं। हीर दुग जुगो पमी राजन ते आशिक हुई। अगर राजन असी पाण खे नौकर जे हैसियत में पे समझो त नौकर मालिक जी केड़ी दोस्ती पाण में थींदी। हीर दिल में ख्याल कियो त मुझे मोहब्बत जी गाल सॼे जंग साल में पखड़ी वई आ। राजन मुझे निहारे भी नथो, अज फैसलो राजन सां करियां। या तो राजन के वणाई नथी तॾहिं राजन मुझे नथो निहारे। जाने राजन में हूं कायो अचे, शहंशाह लतीफ तो चए त हीर कहिड़ो अर्ज़ कयो राजन खे। जदि राजन साईं मारन मैनू, राजन साईं तू मारन मैनू, मुड़ हीर सदेसी कहनू। तेरा शौक नाल मझी दे ते चोट लगाई च मैनू। गली साडी आमिया राजा तू वल वल ताजन मैनू। तै जड़ा राजा औरन कोई बगी मैं जड़ा हीरा लख तैनू। राजन कोई जवाब ही रखे न दिनू। एक कंदड़ो करियो मैं कायो हलियो यो। हीर जी मां जो हीर जा गुफ्ता ॿुधा। हीर खे बाह खुंजली चिड़ी माई ने बेगान सां छा थे ॻाल्हाई। हीर चोड़ीअ मां जेकी मूं ॻाल्हायो पे सभई तो रूबरू पे ॿुधो कि मुठी हीर मूं सभु कुझु ॿुधो आहे। तू राह छॾे भुलिजी वई आहीं। जमा मूं कहिड़ो कमु कयो। तू जंग सियाल जी शहज़ादी आहीं, रंगपुर जी वरी बादशाहज़ादी थियण वारी आहीं। धराड़ मानी जे टुकर ते मेहूं पियो चारे। तू उन ते आशिक़ थी घुमी, इहो कहिड़ो मुनासिब आहे। हीर चवण लॻी मां आशिक़ थियण त को ॾोह कोन्हे। आशिक़ थियण को ॾोह हुजे त पोइ अल्लाह कीअं मोहम्मद जो आशिक़ थिए। न का आशिक़ थियण का भुल आहे। भुल हुजे त पहिरीं 90 लखों या भुल थी आ। मां पुछोड़ी माई हीर कहिड़े न 90 खां भुल थी आहे। चमां पहिरीं 90 खां पोइ 2 खां बि या भुल थी आहे। सच भुली का कल भुली, अज भुली का कल भुली। ओए अल्लाह मैं त तोड़ों भुलदी आई। पहलू आदम किवें भुलिया हवा कनू, जो दाना कणक दा खाई। याकूब किवें भुलिया यूसुफ कनू, जे रो रो नजर विञाई। फरियाद किवें भुलिया शीरीन कनू, जे कोह कट के नहर वहाई। ससुई किवें भुली पुनल कनू, जा केच काई दी आई। सोहणी किवें भुली साहुड़ कनू, जेका सीर सटी दी आई। तमाची किवें भुलिया गंदरी कनू, जे तजार कुल्हे ते चाई। मूमल किवें भुली राणे कनू, जे आग ते जान जलाई। मजनू किवें भुलिया लैली कनू, जेको देग जहर दी खाई। राजन किवें भुलिया हीर कनू, जे त गल विच कफनी पाई। ॿिया त सभई भुलिया हरजन होया, हिक हीर भुली जे लऊ राजन दे नाल लाई। चिड़ीअ मां ये सभई भुलिया त हरजी कोन्हे। हिकिड़ो हीर गुनाह करे विधो। हाणे हीर जी मां वटि को जवाब ई न हुजे जो हीर खे ॾे।
त हीर त मंगियल हुई कहिड़े खान सां जो रंगपुर जो राजा हुयो। हीर जी दोरी शादी करे हीर खे रंगपुर में रवानो कयूं। हाणे रसी रहियो वञे अकेलो राजन। राजन दिल में ख्याल कयो बादशाही त पहिरीं पंहिंजी फिटी कयूं। जे महबूब जा साॻे मूं त मेहूं पिचारियूं उन हीर जो पाछो मूं तां लही हलियो। हाणे दिल पवई दिल बर पियो यार कहिड़ो मुंहिंजे जीअण जो हक़ आहे। हाणे पंहिंजे पाण खे वञी थो मारियां पर यादि दिल में ॻाल्हि आहे त पंहिंजे पाण मारण ते रब थो नाराज़ थिए। रब तूं फरमाए त बंदा मुंहिंजे रहमत मां ला उमेद न थी। उहो रब जो 800 वरनि जा हज़रत आदम अलैहिस्सलाम का बीबी हवा जुदा थी वई हली तब उमेद मुंहिंजी न लाथाई त साॻी हवा वरी बमूल खे मिलाई। उहो रब जो 40 ॾियारा यूनस नबी मच्छीअ जे पेट में पियो हुयो उमेद मुंहिंजी न लाथाई। उते मुंहिंजो ज़िक्र थे पढ़ियाई त ला इलाहा इल्ला अंत सुभानक इन्नी कुंत मिनल आलमीन। उहो रब जो हज़रत इब्राहिम खे मुआराह ते पनाह ॾेई छॾियो। उहो रब जो इस्माइल खे मुकुसण खां बि बचाए छॾियो। ख़बरदार मुंहिंजे रहमत मां ला उमेद न थी। ला उमेद थींदे त मतिलब कोन थींदई पंहिंजे पाण खे मारींदे उहो मतिलब कोन थींदई वरी क़यामत में काफ़रनि मां करे उथारींदोसीं। राजन दिल में ख़्याल कयो पंहिंजे पाण खे न मारबो ऐं हीर जी दुनिया नई थी वई आहे। हिकु दफ़े वरी उथा यार हीर खे ॾिसूं जे तात असांजी मोहबत जी हूंदसि अॻिते ॾोरींदासीं भला पंहिंजे वर सां ख़ुशियूं दी ॾाढियूं दुआऊं करे पोइ हलिया वेंदासीं। दिल में ख़्याल कयां थी हेवींदुसि त मूंखे सुञाणे वठंदा पोइ हीर सां मिलण कोन थींदो। अहिड़ो को रंग करे वञा जो मूंखे सुञाणे केर बि न सघे। पोइ त राजन वञी जोगिन फ़क़ीरनि सां गॾियो ग़ुलामी जोगिन जूं कयाई पिनी पिनी जोगिन खे खाराई। मस मस राजन खे मुरली वॼाइण सेखारियो नाग नचाइण सिखियो। अॼु पको जोगी थी रंगपुर जे शहर में आयो। अॼु हीर जे महले ते हीर जे दरवाज़े ते पंहिंजी मुरली शुरू कयाई। आवाज़ हीर जे कननि ते पियो या इलाही मुंहिंजे रांझनि जो आवाज़ आहे। बानी खे जहिड़ी बानी वञी ॾिसी आहे केरु तो फ़क़ीर फरियाद करे। फ़क़ीर खां पुछिया त फ़क़ीर तुंहिंजो नालो छा आहे तुंहिंजी ज़ात कहिड़ी आहे। बानी महले खां हेठि लथी त फ़क़ीर तो गम महले जी राणी थी पुछे त तुंहिंजो नालो छा आहे तुंहिंजी ज़ात कहिड़ी आहे। फ़क़ीर चवण लॻो बानी फ़क़ीरनि जी ज़ात कहिड़ी हूंदी आहे त फ़क़ीर त हुन ते लक़ब हूंदो आहे हुन जा नाले पुछण सां कहिड़ो मतिलब आहे। हू सदाईं गदागर थी ज़िंदगी गुज़ारींदा आहिनि। बानी मोटी आई महले ते हीर शहज़ादी फ़क़ीर न की पंहिंजो नालो थो ॿुधाए न की ज़ात थो ॿुधाए। हीर पुछोड़ी बानी मूंखे फ़क़ीर जा पार ॾे त कहिड़ा फ़क़ीर जा वसबनि। हीअ शहज़ादी बिल्कुलु हसीन फ़क़ीर आहे। हीअ को बादशाही घराणे तो ॾिसिजे बादशाही घराणे जो तो ॾिसिजे पर बदन सभु इश्क में ॻरी अथसि। अखियुनि मां ज़ारू ज़ार लुड़क पिया वहनि ऐं सम्झा थी छत राजन तुंहिंजे अंगण ते अची वई। सियारे फ़क़ीर जा पार कहिड़ा पई बानी हीर खे ॿुधाए। छती छत राजन आया है राज विचूं ओ हीर राजन आया राजन आया है राज विचूं जॾहिं मातम की तावल है मुरली। राजन आया है राज विचूं जॾहिं मातम की तावल है मुरली। आदसियाब अखियां विच आदसियाब अखियां विच रोंदा हो सारो सार गड़ा हो वञे पानी देख भरी जोगी रावल कड़ी ॾिसंदा वञे पानी देख भरी जोगी रावल कड़ी ॾिसंदा ओ जोगी आया कड़ी ॾिसंदा सामी आया कड़ी ॾिसंदा जो नाला ज़ात नहीं ॾिसंदा हो वञे पानी देख भरी जोगी रावल कड़ी ॾिसंदा वञे पानी देख भरी
सुञाणे वई त मुंहिंजो रांदल आहे हाणे मुंहिंजे करे ही बादशाही त फिटी कयां ही बिल्कुलु दरबदर थी वियो आहे अब कहिड़े नमूने सां राजन खे पाण वटि घुराया ही त बादशाही महलो आहे सही छा कयो बहानो ठाही पंहिंजे बाह मां बूटी खपे सरतन खे चिड़ी अॼु मूंखे नाग चकण इहो आहे हाणे हिन जोगी फ़क़ीर खे वठी अचो त झाड़ अची रखे पानी वाले को हेठि लथी त फ़क़ीर तूं जोगी फ़क़ीर आहीं माले जी राणी खे नाग चकण इहो आहे जोगी फ़क़ीर जी झाड़ हली रखिजे न ठीक थी पवे त जेकी घुरंदेसि तोखे मिलंदी राजन चोरी बानी असां फ़क़ीरनि खे त बादशाही महले में हलणो न आहे फ़क़ीरनि जो कहिड़ो कमु आहे बादशाही महले में जे मरीज़ राति हिते वठी अचो हिते ई त हुनखे झाड़ रखां बानी मोटी महले ते आई त हीरी शहज़ादी फ़क़ीर अंदर महले में नथो अचे हाणे हीर खे सरतियूं फिरी लूड़ी बुटी हीर ही त बादशाही महल आहे न नाग किथां आया मता हथ जो बहानो ठाहियो अथई घटदड़ी चवे त मोहब्बत जे मैदान में मोहब्बत जे मैदान में तू कुॾी पओ काहे सांगो पंहिंजे सिर जो छॾ लाहू थी लाहे हाणे इश्क ना गाहे तंहिंजी ख़बर खाद न खाऊं पवे सरतन चोरी माई हीर मता हथ जो बहानो ठाहियो अथई चिड़ी अॼु मूं ॾिठो नाग मूंखे चकाणी आहे हाणे कलाम जी हाफ़िज़ सोने फ़क़ीर लिगारी जो हाणे हीर सरतन खे छा पई ॿुधाए पंजाब जी ॿोली में सी नाग खे सप सॾींदा आहिनि जति सही सुञात मत है सबकू ओ वल सही सुञातम ते सबकू जो नाग जहीदा है नाला सही सुञातम ते सबकू नाग जहीदा है नाला कद गया बूटी बाहर क्यों कद गया बूटी बाहर क्यों हुन झाड़ फ़क़ीर नहीं रखदा हो वही बानी देख भरी जोगी रावल गिरी सिदा वही बानी देख भरी जोगी रावल गिरी सिदा कट गया बूटी बाहर कट गया बूटी बाहर हुन झाड़ फ़क़ीर नहीं रखदा हो वही बानी देख भरी जोगी रावल गिरी सिदा वही बानी देख भरी जोगी रावल गिरी सिदा ओ जोगी राजा गिरी सिदा सादी आला गिरी सिदा जो नाला बात नहीं रखदा हो वही बानी देख भरी जोगी रावल गिरी सिदा वही बानी देख भरी जोगी रावल गिरी सिदा चारे हीर दिल में गाल कयो त राजन मुंहिंजे अंगण ते बि नथो अचे मुंहिंजे करे दरबदर थी वियो आहे हाणे एतिरी हिनखे मिल्कियत ॾियां जो साॻी पंहिंजी बादशाही वरी वञी संभाले लखन जो हार हीर खे गिचीअ में हुजे दाए बानी खे जहिड़ी बानी हीअ वञी फ़क़ीर खे ख़ैरात ॾे पर फ़क़ीर खे एतिरो चयो त फ़क़ीर हाणे दिलियूं न ॾुखो महिरबानी करे मुंहिंजो शहर छॾे वञ हलियो बानी माले खां हेठि लथी ओ फ़क़ीर तूं ॾाढो भाग वारो फ़क़ीर आहीं महले जी राणी ॾाढी तो ते महिरबान आहे लखन जो हार ख़ैरात तोखे हीरन में ॾेई छॾियो अथसि हीरन जो लखन जो हार हीरन जो तोखे ख़ैरात में ॾिनो अथसि बाक़ी एतिरो बि चयो अथसि हाणे दिलियूं न ॾिखो महिरबानी करे मुंहिंजो शहर छॾे वञ हलियो राजन हार किल ते रखी खणी हार खे परे उछलियो जहिड़ी
बानी मूंखे निहार जी परवाह न आहे। तुंहिंजी राणी एॾी सठाणी अची त हथां वञी फ़क़ीर खे ख़ैरात ॾे। बानी मोटी महले ते आई त ही रिश्तेदारी फ़क़ीर लखनि जो हार बि नथो खणे। फ़क़ीर चए थो मूंखे हार जी ज़रूरत न आहे। हाणे हीर पुछो भला बानी छा तो फ़क़ीर चवे? चई मुठी हीर ये पेनू फ़क़ीर न आहे। पेनू फ़क़ीर हुजा त फ़क़ीर त टके टुकर ते राज़ी थियो वञनि। अन जो गारो बि फ़क़ीर पिनी ईंदा आहिनि। जो लखनि जी ख़ैरात नथो खणे ऐं सम्झा थी ही वाली तख़्त हज़ारे जो शहंशाह आहे। हीअ त तुंहिंजे सिर जो साली आहे। चए तो सही सुञात मसूना ओ यार सही सुञात मसूना ए वाली तख़्त हज़ारे ता सही सुञात मसूना वाली है तख़्त हज़ारे दा सिखा देवा तॾे बाबू सिखा देवा तॾे बाबू होठ हीर नहीं गिनता हो वने बानी एक भरे जोगी रावल के सिला सिखा देवा तॾे बाबू सिखा देवा तॾे बाबू होठ हीर नहीं गिनता हो वने बानी एक भरे जोगी रावल के सिला वने बानी एक भरे जोगी रावल के रिश्तेदार ओ जोगी आला केड़ी रिश्तेदार स्वामी आला केड़ी रिश्तेदार जो नाना बात नहीं दसदा हो वनी बानी एक भरे जोगी रावल के रिश्तेदार आजा तू कर जोगी रा पढ़ मन कर यदि को मोहब्बत जो आजा तू कर जोगी रा पढ़ मन कर यदि को मोहब्बत जो पढ़ मन कर को मोहब्बत जो पढ़ मन कर को मोहब्बत जो तो सहर नहीं बने समझ जो यलिया आजा तू कर जोगी रा पढ़ मन कर यदि को मोहब्बत जो आजा तू कर जोगी रा पढ़ मन कर यदि को मोहब्बत जो मायोड़ी मायो मायोड़ी मायो मेरे सिर विच खून चंदड़े नहीं डरदी मैं मां प्यू कनू मेरे सिर विच दावा रखे नहीं डरदी मैं हाकुम करे कनू मैं कुछ जुल्फ जंजीरां विच गटे नहीं डरदी मैं काले नाग बिशर कनू जो सहर दिबाना सटे आके हमल फकीर दर्दी प्यार बाग कनू मत मार न छोड़ा गले सारे ही रब जे बानी क्योरी बानी भला फकीर का वही पुछया त फकीर तू वेठल किथे जो आई अबे ॾाॾे खां वठी तुंहिंजो धंधो पिनण जो आहे या दुख खां वेस कयो अथई यानी बानी महले का हेठि लधी त फकीर तोखां महले जी राणी थी पुछे तो तुंहिंजो धंधो पिनण जो अबे ॾाॾे खां वठी आहे तुंहिंजो पेशो ई पिनण जो आहे या दुख खां वेस कयो अथई यानी फकीर बानीअ खे कहिड़ो बि पंहिंजो जवाब ॾे जय तो बानी मैं मुसाफिर परदेसी किस्मत ना हमारा मैं मुसाफिर परदेसी
सहारा मैं तवकल दे दिया तकदा तकदा दुनिया दिया तकदा मैं दिया खैरात दे दी जनाबे खुदा मैं दिया अब मग मगदा दिल पर दिया खैरात दे दी जनाबे खुदा मैं दिया मग मगदा दिल पर दिया मग मगदा बानी अची ॿुधायो त ही रिशदादी फ़क़ीर तो चवई त मुंहिंजो कोई सहारो दुनिया में नाहे ऐं त तवकल ते पियो हलां हीर सुञाणे वई त मुंहिंजो रांझन आहे ओ लखनि जो हार खणी क़ीमती बानी कहिड़ी बानी वञी फ़क़ीर खे ख़ैरात ॾे बानी ओ लखनि जो हार खणी आई त फ़क़ीर ही किरोड़नि जो हार तोखे राणी ॾिनो आहे क़ीमती हार है पर केतिरो जुस्त मेहरबानी करे हाणे मुंहिंजो शहर छॾे वञे राजन हार किल ते रखी खणी हार खे परे छॾियो चड़ी बानी मूंखे हार जी परवाह न आहे बानी चवण लॻी त फ़क़ीर भला तोखे ख़ैरात या थोरी हुजे त राणी तो ते ॾाढी महिरबान आहे तोखे जागीरू राणी खां वठी ॾियां लश्कर खजाना के घोड़ा बेड़ा हाथी हंबारन सा तोखे वठी ॾियां जहिड़ी मुठी बानी महबूब का सवा मूंखे जन्नत बि न घुरिजे चए तो बानी मैं न मगदा जागीर जन्नत लड़की मगदा कलगीदारी मैं न मगदा जागीर जन्नत लड़की मगदा कलगीदारी माल खजाने न भूले छिड़े ओ लकी हाथी नाल हमारी जल माल खजाने न भूले छिड़े लकी हाथी नाल हमारी रुकी दिल पर दे दिलदारी रुकी दिल पर दे दिलदारी मैं बिछड़ नहा के वगदा वगदा दुनिया दुनिया मग मगदा मैं दुनिया खैरात देती जनाबे खुदा में दिया मग मग मगना दिल पर दिया मग मग मगना बानी अची ॿुधायो ही रिशदादी फ़क़ीर तो चवे त मूंखे महबूब खां सवा जन्नत बि न घुरिजे मूंखे महबूब खां सवा जन्नत बि न घुरिजे हाणे हीर खे अचणो पइजी वियो जॾहिं माले को हेठि लथी दिल वधी चवण लॻी त फ़क़ीर तोखे लखनि जी ख़ैरात मिली तो न कई तोखे जागीरूं आचूरी नथो वठी तू लश्कर खज़ाना बि नथो वठी हाथी अंबारनि सां नथो वठी पोइ तूं सवाली छा जो आहीं सियाने राजन हीर के केड़ो भी सवाल करे चए तो हीर मैं गदागर तैने सुनदा शाह हुस्न दा वाली मैं गदागर तैने सुनदा शाह हुस्न दा वाली इरफान भरने पैनारदा वो चोली है मेरी खाली इरफान भरने पैनारदा चोली है मेरी खाली सही तुम है जनाब आली वो तू है जनाब आली मैं बंदा हूँ तेरा अगला अगला दुनिया दुनिया मग मगदा मैं दुनिया खैरात देवी जनाबे खुदा मैं दुनिया मग मगदा दिल पर दुनिया मग मगदा फकीर अरे फकीर तू मुझे सर जो सवाल यही
पोइ तूं मुरलियूं छाजे लाइ थो वॼाई? फ़क़ीर जेके मुरलियूं वॼाइनि उहे टके टुकर ते राज़ी छो वञनि? चिड़ी मुठी हीर तोखे ख़बर आहे त मुरलियूं छो थो वॼायां? त हीर मार मुसीबत मुरली सिखाई नाग पीर जपाया मार मुसीबत मुरली सिखाई ओ हीर नाग की पीर जपाया बस इश्क अदल में देश छुड़ाया दर दर में रुलाया इश्क अदल में देश छुड़ाया दर दर में रुलाया सदा जोगी बनकर आया सदा जोगी बनकर आया बिन तोरे जी नहीं सकता दुनिया सदा जोगी बनकर आया बिन तोरे जी नहीं सकता दुनिया दुनिया मगमगना मैं दुनिया खैरात देती जला दे खुदा मैं दुनिया मगमगना दिल भर दुनिया मगमगना चवण लगी मुंहिंजा राजल साईं सरकार मजबूर थी आई आहियां मुंहिंजो कसूर हुजे त माफ़ कर कि हीर तुंहिंजो कहिड़ो कसूर आहे तोखे रब आबाद कयो हाणे तरस तोखे दुआ करियां चयनि राजन कहिड़ी पियो हीर खे दुआ करे चयो तो हीर मेरी दुआई नाल तेरी शान जवानी पानी यार मेरी दुआई नाल तेरी ओ हीर शान